हर दफे जैसा वा तो उन वो नुकसान थे तो या जो अचीवमेंट थे उनकी असेसमेंट थींदी है स्ट्रैटी रिवाइज कबी आस ऑपरेशन में कें कलतु थी भी वेंदा गरों गामयाबी भी ज़बरदस्त नहीं जैसे रियल फाइट थे थी तो में यो तरफन जो नुकसान एक्सपेक्टेड आए कोई बार रे ड्रामो तो को, को रियल फाइट आहे फायर जे विच में वञे थो होॾां बि हाई कैलिबर आहे हेॾां बि फायरिंग आहे त बाज़वात जॾहिं बि नुक़सानु थिए थो त मूं वटि अचे पंहिंजी स्ट्रैटजी पंहिंजी प्लॅनिंग खे रिवाइज़ करे हर दफ़ो गुंजाइश हूंदी आहे इम्प्रुवमेंट जी जेतिरा बि तव्हां दफ़ा वेंदव हर दफ़ो तव्हांखे महसूसु थींदो त जारी रहंदो ऑपरेशन हर हालति में जारी रहंदो हर हंधि हर डिस्ट्रिक्ट में जारी रहंदो तव्हां हींअर बि ॾिसंदव ऐं पहिरीं बि असांजे जवाननि जा हौसला बुलंद रहिया आहिनि जेतिरियूं बि शहादूं थी थियूं आहिनि उन वधीक असांजे जवाननि खे इनकरेज कयो आहे वधीक हिमथायो आहे हुननि जा हौसला बुलंद आहिनि बाक़ी उहे मूंखे मैसेज कंदा आहिनि त साईं असांजा हौसला बुलंद आहिनि गैरतमंद ऐं बहादुरु असांजा जवान आहिनि जेके अञा ताईं पंहिंजे प्रिकिट ते मौजूदु आहिनि ऐं बिल्कुलु इन जज़्बे सां सरशार आहिनि त असां फाइट कंदासीं हिन क़ौम जे लाइ हिन मुल्क़ जे लाइ असां पंहिंजे माण्हुनि जे लाइ अमन अमान खे बरक़रारु